तू 2 मिनट में गोबर कर दे है, बेरा ना सब खावे है, रखे है। क्यों नाचै है? हर्या, बैठ जा ना। हाँ बेबे, तू के करण लाग रही है? आए माँ, गोबर हटाया, काट देती इब। तू तो उड़ै लाग्या रह, खोर में बैठ जा। यो भी थारी खातर करण लाग रहा सूं तो। हाँ, हमने खाणा है बैठ के इसमें। अरे खाणा कोन्या, दूध तो तम पियो सो, घी तो तम खाओ सो। हाँ, म्हारे खातर करा है खोर ने साफ, फिर म्हारी चूरी भे दिए इसमें। ए, क्यों कती जबान ने सतर रहा है? जब तू डांगरां का कर सका तो ये चोथ नहीं हटा सकता है, छोरी और किमे काम कर ले। बेचारी की सारे दिन रेल बणी रहे। ए माँ, यो तो हटा दिया मन्ने चोथ तो, इब पाणी ताता धर दूं, फिर भाई ने नुहा दूंगी। खामखा वो भी रोण लाग रहा है जब का। हाँ बेटी, एक आधी बार ना नुहाओगी तो के जुल्म हो जाएंगे? ये वो नान्हा सा जातक सै, जाड्डा कितना हो रहा है, 2 दिन में एक बार नहा लेगा, क्यों रोज की रोज उसने। काल भी ना नुहाया था वो मन्ने, मन लाग्या आज नुहा दूंगी, आज तो थोड़ा घामड़ा भी लागे, लिकड़ेगा। ना, किमे ना करणा, ताते पाणी तै देह सेक देंगे। यार वो न्यू कहूं थी, वो तन्ने किरतारा बुलावै था एक बार, न्यू कहता भेजिए मेरे भाई ने। कोई ना, चला जाऊंगा जब, एक बार यो काम तो निपटा लूं। कोई ना, मैं कर लूंगी इस काम ए माँ, यो तो मैं कर दूंगी। अरे, मैं तो उस पे गैस पे खिचड़ी चढ़ा के आ रही थी। चल जा, फूकेगी। मैं देख लियो एक बार। काम ने एक टाइम पे दिमाग में रखा करे। बता। तेरी ये बेटी है, तेरी की तेरी आफड़े मारे है, चुकर देता है, यो भी मैं कर दूं, यो भी मैं कर दूं, करता किमे बस का थारा सै कोन्या। तो यो गोबर का करण लाग, छोड़ के चली गई, छोरी का काम ना तू निपटा ले। बस, ये काम आवे है, मैं भी जा सूं, आज उसका गूंद गांद घाल दूंगी तगाजे तै। अच्छा, एक बात सुन। हाँ। वो मन्ने कहूं थी, पीली प्याली का क्यूकर के करणा है? इब यो काम भी मैं बताऊंगा के देख, मन्ने मुहूर्त दिखा दिया, सारा सामान ल्या के धर दिया, तम मेरे तै सिर्फ खर्चा पल्ले की बात करया करो भाई, पीहर फोन कर दे, आ जाएंगे अगले। लुगाई का काम सै, तम संभालो इस काम ने। मैं तो क्या कर दूं फोन, ये बहू धोरे करवाऊंगी, बेरा तो सै इतना सब कहेगा, देखी जाएगी के करेंगे और के ना करेंगे। चल ठीक सै, जा तू उस धोरे जा आ, और मैं एक बार वो गूंद घाल दियो, आज ये मोटा मोटा काम निपटाऊं मैं, ठीक सै, फिर कर जाएंगी शानी। और ए ना माँ, लेगा जाने। ए, आऊं हूँ बेटी, और बड़ा टाइम तै बोड़ आइए। अच्छा, काम करती है ना, जोर पड़ा है इसका बैरी का। हाँ, के कहती? भाभी। हाँ, वो छोरा रोवे है, के बात है? उसने माँ सेक के है, नवाती कोन्या। माँ न्यू बोली अक दो-दो तीन-तीन दिन में एक बार नुहा देंगे, जाडा हो रहा है, ले, खा ले। बूंदी दाना है। मेरा तो मीठा खाण का मन कोनी। माँ ने कही है स्पेशली के उससे दे दिए किमे खाण का, हर एक घंटे में कुछ ना कुछ खाती रहा कर। इब तू खावेगी ना, जब भाई का पेट भरेगा। ले, बात तो थारी साची सै, या बात। आए, या गुट्ठी तेरी है के? इसका तो डिजाइन बहुत है सुथरा। देखो मेरे आवेगी अक ना। जणु मेरे हाथ खातर बनवा रखी है, या तो मेरे फिट आगी, मैं कोन्या दूं भाभी। देवे कोन्या मतलब? मतलब, या गुट्ठी तो तू मन्ने नेग में दे दे। देखिए, न्यू लागे मेरे हाथ खातर बनवा रखी हो। ना जीजी, साइज तो मेरी आंगली का भी होई। दिखाइए। देख, मैं पहरा दूं। ना, ना, ले मन्ने दे दे। अरे, काम करियो। थारी माँ ने भेजियो एक बार। हाँ, माँ ने तो भेजू हूँ मैं। एक बार भाई के पोतड़े धोए थे सारे, न्यू देख लियो, सूख लिए अक ना सूखे हैं। हाँ, सूख जाएंगे तो भेजो, थारी माँ ने भेजो। भेजू। खा लिए दाऊं तुरिया, दूध दाद और गरम करके ल्याऊं? ना, बस खा लिया। बता दिए क्यां की जरूरत हो तो। तो कमरा में आई है भुंडी। मेरी बेटी के काम में निगाह ना रहंदी, मेरी टूमां में घणी रहवे है। अपने घर में ताला लगा के रहना पड़ेगा के मन्ने? अरे मेरा बेटा सोवेगा ही, हैं? नवा दिया, धुवा दिया। नाश्ते ने ठाऊंगी तेरे ना, नाश्ता बहुत छोटा है, मेरी की तरह पटोड़ा सा हो जाएगा ना तो फिर। अरे, मुआ। माए। हाँ बेटी। नवा दिया के? नवा दिया। वा, शालू बोले तने एक भले ही ना तो मन्ने दे दे। ए, ए, इस पर ना ले। दाऊं रख ले बेबे, जाडा है, छोरे के जाडा लाग जाएगा। ले, बैठ जा। माँ, वो तो यो नैन तेरे पे है। मेरा तन्ने भी। हाँ बेटा, अपनी बुआ पे गया। ए, बूंदे। शालू, के चाहिए बेटी? मन्ने तो क्या चाहिए था माँ, मन्ने चाहिए एक ताला, और वो बड्डा सारा। क्यों? मेरी लगा दे अलमारी के। क्या तो, क्या हो गया? किसने क्या काढ लिया? हाँ, काढेंगे। और पीछे तो भी नहीं, मेरी आंखां के स्यामी, मेरी टूम टेकरी, उसका रपिये भी कट जा। कौन आ गया इसा घर में? आ गई। आ गई? मैं तो कभी तेरी काजल की बात करूं मैं। हे वाह, छेड़े कोनी। बताओ, उसने के ताले लावेगी? क्यों छेड़ेगी माँ? देख, अपनी बेटी की ढके मत ना, हैं? तन्ने मेरे ते पहले बतानी चाहिए थी। अक इसकी नीत इतनी खराब है। मैं तो अच्छी मान्या करती इसने, अर इसने के करया है बेरा तने? न्हाई जब गुट्ठी काढ के धरी थी, आ गई कमरे में, भाभी बोला नेग में दे दी है तो मन्ने। 1.5 लाख की गुट्ठी है या, नेग में दे दूं मैं इसने। अर मेरी माँ ने अपणी गुट्ठी अपणी आंगली में तै मेरे तार के ब्याह में घाली थी। तो बेटी मजाक कर दिया होगा ना, तने बेरा है, उसके टूमा का तोड़ा है, भगवान की तो भतेरी चढ़ा रखी है और अगला ने भी खूब चढ़ा रखी है। इसी बात ना करै वा, लेण देण की बहुत अच्छी है। तोड़ा उसके टूमा का कोन्या माँ, तोड़ा उसके नीत का है, हैं? एक बार गुट्ठी देखते उसने फट मांग ली। अलमारी में 100 चीज धरण खातर आवे है कि मैं बिठा लेगी, इसका मतलब तो। देख शालू, इब करे तू ऊपरले सिरे की बात, ना तो मेरी छोरी में यो ऐब, अर ना वा चोरी चकोरी करया करती। उसने जो किमे चाहिएगा ना, वा हक तै मांग ले। मैं उसकी बेइज्जती उसके मुंह पर कर सकूं थी माँ, जब उसने ये चीज मांगी। ठीक है, उसने भी बेरा है, बालक कोन्या वा, अक 1.5 लाख की गुट्ठी तू आराम तै मांगण लाग रही है। अरे जो नेग बनेगा वो अपणे मन तै दूंगी, वो होया करे नेग। तेरा अनमोल हीरा दे रख्या है भगवान ने, उसके आगे या गुट्ठी कुछ भी कोन्या। अच्छा, तो तू नू कहणा चाहवे है कि मैं अपणी टूम तार के दे दूं? क्यां तै दे दूं भाई? पहली बात तो पोता तेरे भी होया है, तू दे दे ना नेग। हाँ, तो मैं दे दूंगी। पहली बात तो देख, वा तेरी गुट्ठी लेवा कोन्या। दूसरी बात, जो उसने चाहिएगी ना, तो इब मैं बैठी हूँ। माँ, तीसरी बात, एक तरफी मेर ना लेवे, घर अपणा है। पहली बात तो सुन ले, म्हारे भी घणी छोरी कोन्या, या एक है, अर बाणी ठेले हो ना, जब बेटियां की होया करे आदत। नू ना होया करे कि उसने नू पूछनी चाहिए थी, भाभी, किसने दी है गुट्ठी, क्यूकर है? ठीक सै, मैं समझा दूंगी, आगे तेरी चीजां का हाथ नहीं लावैगी। रही बात तेरे अलमारी के ताले की, अपणा तेरे ताली सै ना, अपणा ला लिया कर, तेरे सिरहाणे धरी है। खुड़का होगा जो तने बेरा भी पट्टैगा, मेरी अलमारी किसने खोली है। मैं पूरी कोशिश करूंगी, वा तेरी अलमारी मन्ने मौका क्यों दो भाई? अक मन्ने भी बुरा बनना पड़े और मन्ने टोकनी पड़े। कोई बात नहीं, कोई बात नहीं। ना मेरी माँ की देवड़ी गुट्ठी ने तरवाण ने हो रही है, लेकर नेग का बहाना। बेरा है, छोरा होया है, जोड़ लो सब क्याहें ने। एक टूम खुद ने बनवाण जोगे तो ना है ये। ब्याह में घली थी, वा घली थी। लेण खातर तैयार हो गए। माँ भी मात भरे बेटी की, भरी जा नू मात। मैं तो ना दूं अपणी या गुट्ठी तो जमा ना दूं। भाई रोटी राटी खा ले ने, के टाइम हो गया देखिए। बाबू भूख कोनी भाई, तमने खा ली? भाई मन्ने तो 2 घंटे हो लिए रोटी खाए। अच्छा, बखत मार दिया मोर्चा। टाइम का खाणा, टाइम का नहाणा देख लग गया रे भाई। माँ, किसी चिंता में है? ये हो गया। के चिंता में हूँ? ये छोरी ने कालजा खा लिया, आब तरवा के धर दी। की कह दी इसने? तेरे तो एक छोरी सै, बता वा तेरे सारी हाण आगे अड़ी रहेगी। मेरा आगे ना अड़ती, वा बहू का आगे अड़गी। ये सत्तर सुण के आई हूँ, वो किते गुट्ठी पर जिकरा हो रहा होगा, उन्हें गुट्ठी ठा ली होगी। बहू न्यू कह है, मेरी गुट्ठी लेण की उसकी हिम्मत क्यूकर होगी? बता, इनकी आपस की बात सै, तू इतनी चिंता ले, मैं तेरा बुझवाए दूं, हंसी मजाक हो। अरे हंसी मजाक कोन्या, वा सीरियस हो रही है बहू। न्यू कहा कल ना, आज मेरी गुट्ठी ठाई है, तड़के मेरी अलमारी में बड़ के चीज ठावेगी। अरे चोरी सार के इल्जाम लगा दिए, तू किसा बाबू है? सै कड़ै वा छोरी। ए काजले। इसमें कती दिमाग कोनी गया माँ, बता नू आलम लाण लारी छोरी पे। हाय, के करके छोड़ेगी? कच्छड़ मांजे हैं, मांज जा म्हारा सबके मुट मटीला कर जा तू। के हो गया माँ? तने उसकी गुट्ठी ठाण की तेरी हिम्मत क्यूकर होगी बाणी? गुट्ठी? गुट्ठी कोन ली तने उसकी? ना, मैं क्यों गुट्ठी ल्यूं थी? शालू की गुट्ठी। ए माँ, तेरे गलतफहमी हुई होगी, वा गुट्ठी धोरे धरी थी, मन्ने तो भाभी गेल मजाक कर दिया, मखा ए शालू, इसका तो डिजाइन ही बहुत सुथरा, उल्टी उसके हाथ में पहरा आई मैं तो। ले। तू के बोली? अब या गुट्ठी तो मन्ने जापे में देती होगी। अरे तो ऐसे ऐसे मजाक कर भी दिया करें, कोई बात ना। जब तेरे वा गुट्ठी पसंद आ गई थी, उसका डिजाइन पसंद आ गया था, मेरा मुंह माथा फूक दे, न्यू कहा, माँ, मन्ने मेरी भाभी जिसी गुट्ठी चाहिए, बालक के होणे में। अरे मैं बनवा देती, तेरे भाई का ब्योंत सै। आई माँ, इसा तो जुल्म ना होया करे। मन्ने तो कोई सी बात कही ना, मन्ने तो एक छोटा सा मजाक करया था। मन्ने के बेरा था शालू ने इतना बुरा लाग जाओगा। मैं तो टाल कर दूंगी आगे, मैं उसके कमरे में भी ना जाऊं। जब वो मेरे पे चोरी के इल्जाम लाण लागी, तो के रह गया इब इस घर में? ले, रवा दी ना, वो बहू की सारी बातां ना माने, कै दिन होए इसने आई ने। अरे या बेटी सै म्हारी, इसकी तने एक नहीं मानी, मजाक करे थी। दो कौड़ी की इज्जत छोड़ दी उसने म्हारी। ठीक सै, म्हारी औकात बतावे है वा, अक थारी के औकात सै, उन्हें बेरा है। अक छोरा इसा कोई बड्डा काम ना करता, एक नट बोल्टा की फैक्ट्री में काम करे है, पर उन्हें न्यू ना बेरा अक म्हारा ब्योंत ठीक सै, हम कर सकां अपनी बेटी ताईं। वा ठाडी बोलगी, अर तो तेरे पर धाबा लग गया। या मंदी बोले है, तो तने या कसूर में दिखे सै। हमेशा ना अपने बड़का की मेर ना लिया कर, जो बात सही हो ना, वो कहण दिया कर, ठीक सै? वो तो छोरी है। न्यू बता ना, गलत भी की है, किसी ने हेलीकॉप्टर मांग लिया इसा, गुट्ठी तो मांगी है। पर भाई, मैंने मांगी तो कोन्या, मन्ने तो एक छोटा सा मजाक करया था। बता, मैं क्यों मांगूंगी माँ? काजल, मेरी बात सुन, मेरी बात सुन बेटी। मांगणा अर देखणा फर्क होया करै। अर ये तेरे लखण रहे ना, तो सुसराड़ में तो भी उलाहणे आवैंगे। मैं तन्नै कहूँ हूँ, इज्जत तै आई है जापे में, अर इज्जत तै अपणे घरां चली जाइए। हाँ। तन्नै किमे चाहिए ना, तो तू मेरे धोरै ले लिए, मैं दिवा दूंगी। पर बेबे, मेरे पै ना उठती कोन्या, तन्नै साची बताऊं बात। अच्छा, ठीक सै भागवान, डट जा, गेर दे माटी, दाब दे इस बात नै, क्यों खामखा रागड़ बना दिया, तिल का ताड़ राई का पाड़। और माँ और सुणाण लाग री इसनै, क्यों रुवाण लाग री तू? बेबे, ए बेटी, कती मत करिए कोई भी मजाक, रोण की कती जरूरत नहीं है। मैं समझूं सूं तेरी कोई गलती कोन्या सै। ना बाबू, ठीक सै। आगे मैं अपना काम करके चुपचाप ही बैठ जाया करूंगी। चुप हो। हंसी मजाकां नै भी रहण दूंगी, जे इतनी दिक्कत होवे तो। हाँ, ठीक सै बेटी, रहण दिया कर जब तन्नै बेरा रहा। इसा से बात रोवै ना तू, चुप हो जा। कि मैं, तू भी समझ लिया करे, अपनी बुद्धि तै भी काम ले। मैं अपनी बेटी नै कह सकूं हूँ, इस पर मेरा पूरा हक है, पर मेरै बहू की बर्दाश्त कोनी होवै। माँ, मैं मेरे घर में चोर बना दी उसने, बता। मैं मेरे घर में चोरी क्यों करूंगी? इस बात का मन्नै बेरा सै बेटी, तू चोरी ना करै, ठीक सै? तो मतलब इसका का जिक्र कराना जरूरी है कि न्यू बता? अरे भाई, तुम मेरे सिर पर ना चढ़ो सारे के सारे। तो जायज बात नै कित्ते कह ले। तो तेरे तै कह दी, तू मांय राख ले अपनी बात नै। बता, अपना बालक सै। और जै न्यू छोटी छोटी बात पै काली मानै, 14 माने। छोटी बात पै काली अबू मानै सै। ते जान है। बोलण ना देवै। ले, कती नहीं मानना अपनी बात नै। देख, उस बहू नै तू इसी मान रही है, जणू तो उसके जबान में तै लिकड़ी हो बात एक एक सरस्वती नै कही है। तो न्यू बता दे ना बाबू, सारा दिन धंधा फूक के जा है छोरियां। कोई बात ना भाई, जा कर ले काम, कोन्या करेगी आज पाछे मजाक, समझा दी मैंने। के बात है? कद सुर आवा तेरे, मन्नै बता दे एक बार। सुर नै के कर दिया मैंने? क्यों, के करके छोड़ देगी और? हाँ, तो करया के है, न्यू तो बता दे। वो छोरी रुवा दी यार, और के करेगी? कौन छोरी रुवा दी? मन्ने किसके बालक रुवा दिए? काजल तै के कही तन्नै? अच्छा, काजल की बात करके मैं ना कही, काजल तै तो न्यू कही तेरी माँ नै भेज दे। और गुट्ठी मांगे थी वा? फिर न्यू कहूँ ना, थारी माँ नै कही है, काजल का क्यां तै नाम ल्यो, उसै तो मन्नै किमे कही कोन्या। अरे तो फिर किसे तै तो कही है, और तन्नै क्यों कही है, इस बात का जवाब ल्यूं हूँ बस। जिसने थारे तै रामायण सुनाई है, उसने जवाब ना बताया। मन्ने थारी माँ तै सारी बात बताई थी, मखा मेरी माँ की देवड़ी गुट्ठी है, काजल ने मांगी है, या गलत है? अच्छा, या तेरी माँ की गुट्ठी, काजल म्हारी किमे कोनी लागदी? हाँ तो लागे तो खुद बनवा के दो ने, अपनी टूम थोड़ी तार के देऊंगी मैं। और दूसरी चीज, एक और बात बताओ ने, छोरी तै नेग है ने, भाई, माँ, सारे मिलके दिया करें। मैं यो छोरा एकली पीहर तै ना ल्या री, थारा ए है, नेग देण का थारा बणे ना कि मेरी काना की या फिर मेरे हाथां की अंगूठी तार के तम दे दोगे नेग में। अरे नेग तो म्हारा है, मैं समझ गया इस बात नै तो। फिर न्यू बता दे, न्यू टूक सी नहीं पकड़ाया रे बात है के। मन्ने काजल तै इसे बात की मारी कुछ भी ना कही। मखा या है ना तड़कै बुरा मानेगी, मैं माँ नै समझा दूं, तो मैंने माँ बुला के माँ तै कही थी। अक मैं काजल नू कह भाई, मैं अपनी टूम कोन्या दूं। तेरा बात नै बुझाण का हक बणा था, ना कि किसे तै न्यू तेरी माँ का हक बणा था बात बुझाण का, और तेरी अपनी बेटी नै समझाण का, पर उसने सारे के बीच में पो कै लड़ाई लड़ाई है इब। लड़ाई किमे ना लड़ाई, समझाई तो वा है माँ नै, ठीक सै बता। तन्ने क्यूकर बेरा फिर, वा समझाई है तो? क्यूकर बेरा तन्ने? म्हारा के बताई है माँ नै? फिर चुगली नहीं होगी या? चुगली होगी। काजल समझाणी थी, एक और नै समझावा रे। खानदान इकट्ठा करने की किसने कही थी? खानदान इकट्ठा न्यू कर रहा था। छोटी छोटी बात पर पंचायत करना बंद कर दो, मैं बता रही हूँ। तो ये आंगली नीचे कर ले, घणी जुबान ना लड़ावै मेरे गेल। क्यों, क्यों ना लड़ाऊं? तम सारा खानदान मीटिंग करो और फिर मेरे तै किमे भी कह दो, मेरी छोटी छोटी बातां का पहाड़ बना दो और मैं बोलण जोगी भी नहीं। बहुत खूब। मैं कहूँ जापा में रपटा लाग्योड़ा सारी उम्र सेधैगा, ये मेरे गेल माथा पच्ची करण लाग री है। क्यां तै रपटा मारेगा? हैं? घणे हाथ चालें तेरे, अपनी माँ कै मार ले, उसनै भी बेरा पाटै के चीज जामी है उसने। बताऊं के, मरवाऊं माँ कै? सुणनी कोना फिरती मैं भी। सुणनी कोनी फिरती। आगे पीछे सब किमे मेरे। तो छोरी सुणनी फिरै है? के कह दी तेरी छोरी तै? अड़ै धंधा फूकण लाग री। किमे भी ना कही तेरी छोरी तै, तेरी माँ नै बात का बतंगड़ बनाया सै। बतंगड़ बना दिया इसने, और किमे आवै तन्नै? अरे घोट के भेज दिया तू, के कर लेगा फिर मेरा? कोना दूं मेरी चीज। ना दिए, और तेरी वाली वो भी कोनी पे, ठीक सै? ले तो अब आप ले जाएंगे, हाँ, राल पड़े दाऊं। हाँ, राल पड़े है। ना देख्या कड़े तमने। ना, हमने के सोना देख्या है, तन्ने देख्या है बस। देख्या होंदा ना, रांडां गेल लड़ता कोना मेरे जड़ में बैठ के। कह दी तो लड़ लिया बस। लुगाई हूँ, दुश्मन कोन्या। अरे तो मैं का दुश्मन बताऊं? बना ली तुम तो काम तो कर दी तू लुगाई आले। क्यां तै मर्द आले करण लागी मैं? मेरा छोरी यार, मन्ने तो औलाद जाम दी और 20 साल में बराबर का कर दूंगी। वो दिन देख लूंगी, हाथ को उठाया करें। क्या कर देगी तू? तेरे उठेंगे उस दिन हाथ। आपे, उम्र तो चल रही गलत। आज तेरी माँ का हो रहा है ना, वो डॉक्टर का मेरा भी होगा, वो दिन पूछूंगी तन्ने, हाथ को उठाया करें। ठीक सै, ठीक है। लड़ा मेरे गले। हाँ, प्रधानमंत्री है तू, जबान ना लड़ाऊं। देख लिया, ओड लुगाई भाई 50 कै घेर तै पार चली गई। इसने नू समझ में कोना, मन्ने तो समझदारी तै कही थी, एकली बैठा के मर्री बेटी नै कुणबा कट्ठा करया, इस बात खातर बहू नू बोली। फिर बहू का के तू पुंजड़ पड़वा लेगी, बहू बोली तो बोली। माँ पूछे है कि ना पूछती मेरे बारे में फिर? पूछे तो सही, आड़े काम करणिया सै कौन, सारे दुखी हो रहे हैं। तेरे ती कह राखी जब 15 दिन डट आया कर, महीना महीना पड़ना जरूरी था तने? तो मैं के शौक में पड़ी हूँ, बता, मेरे भतीजा हो रहा है, इब मैं एकली ननद हूँ इनके, एकली भाण हूँ, मैं ही ना रुकूंगी तो कौन रुकेगा? बात है ना, इन बातां के उलाहने मिल जाया करें। अक ऊं तो पड़ी रह आड़े इतने इतने दिन अपनी माँ धोरे, और जापे में आई भी कोन्या। वा तो बात ठीक सै चले, लेकिन मन्ने नू बता, रोज बात होवे है, ऊं तो तू चचांदी हांडी जा है, आज मरे मरे मुँह तै क्यूकर बोले है? श्याणा, एक बात तो है मेरे भीतर में, मैं बताना चाहूँ हूँ, पर देख, तू माँ बाबू ने ना कहिए किमे। अरे किमे कोनी कहूँ, बता तो के बात हुई है? वो भाभी है ना, वो नू बोली मैं तो चोरी करूँ हूँ। मतलब, फिर है, गुट्ठी थी एक, और वो गुट्ठी मन्ने अच्छी लगी डिजाइन, मन्ने वो घाल के देख ली आंगली में, मखा ले भाभी, या तो मेरे नेप की है। पाछे माँ आगे नू कहवे थी, अक मन्ने तो ताला लाना पड़ेगा रे ने, या तो मेरी गुट्ठी मांगे है, मेरी टूम मांगे है। तो तू इब ती उड़े के करे है, नू बता मन्ने। तो अपना झोला ठा अर घर ने आ जा। है, उस ती को नू बतानिया कोनी के म्हारे टूमां की कमी है, क्यां चीज के भूखे हाँ। अर तेरे ती जब नू कही थी मन्ने, उड़े इतने दिन डटना ए कोनी, तन्ने नू बेरा तेरी भाभी की नीत किसी सै, अर फिर तू ऊपर तै चल, तेरी ए गलती मानूं मैं तो या भी। तन्ने उस ती क्यों कही? तू जिस तरियां टालण लाग रहा, मैं आगे किमे बताऊंगी भी नहीं। आगे किमे बताऊंगी भी नहीं। तो है जिसके आगे रो लूं ये बात, क्यां तै मेरे पे इतना छो मारा, मेरी पूरी बात तो सुन ले पहला। सुन राखी है। 25 दिन तो हो लिए, इब कोना, इब तो फंस गई मैं, इब ना पाऊं। फंस गई ना, को जेल सै या को कारखाना सै, इसा फंस गई। तो अपना झोला ठा अर आ, तेरे पे ना आया जांदा तो ले मैं आऊं। बता, नू थोड़ी भेज राखी है, अक आलम लाऊंगे, चोरी करेंगे और वो फलाने के। तो बावली बात क्यों कर रहे हो? इब तो इब आ जाएगा पाँच-सात एक दिनां में पीलिया। अरे ना, 25 दिन तो हो लिए, सवा महीने का नहीं तो महीने का तो करके आ ए जाऊं। ठीक सै। 5 दिनां पे क्यों भुंडी हूँ मैं, मेरी तरफ तै तो। और देखे, तू ए है अक रो लूं तेरे आगे, माँ बाबू ने किमे ना बताइए हैं। ठीक सै, कोनी ठीक सै, मैं आ जाऊंगी फिर थोड़ी। ठीक सै, बाबू ने दवाई दवाई दे दियो टाइम पे। ठीक है। भागवान। आजा एक बे। क्या हो गया? आजा बैठ, किमे बात करनी है तेरी गेल्या। हाँ तो चाल। आजा, धर दे इस बाल्टी ने। तो बैठ जा। के बात करनी है? लो बता, इस बहू ने बात करी के किमे अपने घर में? भाई कोड पे आवे सै, दिन लिकड़ते जान लाग रहे हैं। मेरे धोरे हलवाई का रोज फोन आ ले है, बोले बाबूजी कद आणा है? मन्ने तारीख डगानते डगानते 10 दिन हो लिए सै। अगला किसी और का टाइम पहले बैठा ना ऑर्डर, फिर बैठे रहियो, हमारी यो सीटी आड़े हलवाई नहीं था होगा। करी थी मन्ने बात, न्यू बोली कि बोल्या, मैं के बात करूंगी, तू बात कर ले मेरी भाभी तै। तो एक बार मखा मैं कर लूंगी। तो तू कर ले जब, इसमें कौन सी बात सै? बता, मन्ने मिलाना कोन्या आंता अक मेरे धोरे फोन कोन्या। ले, ले घंटी जा है। हेलो, हाँ, मैं शालू की सासू बोलूँ बेटी। हाँ, राम राम बेटी, ठीक सो? अच्छा, मैं न्यू कहूँ थी, अक यो पीलिए का बाणा कद करवाओगे छुछक का? हाँ। हाँ बेटी, म्हारे मुहूर्त तै हिसाब तै बस 3-4 दिन रह रहे हैं। क्यों? तो न्यू थोड़ी ना होया करे बेटी। ये तो इब तो पहला कड़े टूट ली तू, हैं? अर बेबे तो वाए बात सै, इब तो बाणे शुरू होए हैं, तू इब पहले हाथ ठागी। इसमें माँ बेटियां का के हो गया? माँ का भी करना पड़ेगा तन्ने अर बेटी का भी करना पड़ेगा। भाभी का के फर्ज हो है, यो ही होता होगा। मन्ने तो तू पहली भाभी देखी है जो न्यू कह है, अक म्हारे बस का कोन्या। यो कोई जवाब थोड़ी ना हो बेटी, अक म्हारे बस का कोन्या। हम के न्यू कहां तम लख लुटाओ, जिसा जुगाड़ हो उसा कर दियो, पर एक बार आ तो जाइयो, न्यू तो हो जाएगी, हाँ भाई, पीली आले आए हैं। हाँ। बेबे, सबकै माटी के चूल्हे हैं अर सबकै सब क्यां है। धी बेटी ती देण में किते नी टोटे आंते, इसा हम तेरे ते भारा सांग ना करवांते। के ले भाई, तू तो म्हारा सब क्यां का करके जाइए, ठीक सै? जिसी तेरी औकात हो, जिसा तेरा बणे, जिसा तेरे पै पुग्गै, तू उसा कर जाइए। यो तो कोई जवाब कोनी बेटी। इसका मतलब तो तू छकी पड़ी है, नणद नै ब्याह करणा, जयराम जी कर राखी है तन्नै तो। चल ठीक सै, ले। के होया? करवा ली बात। नाटगी वा तो साफ साफ। न्यू कह, मन्नै ठेका ना ले राख्या, ना इसकी बेटी का ले राख्या, ना इसके माँ बाबू का ले राख्या। बोले, मन्नै पाणी में बैठाओगे के? इसा तो बोले, म्हारा नौकरी भी ना करता कि मैं बाहर आ, अगले भाई हम ये वन्यम भावां। तू इब तो पहले इसा या वो के करती हार होगी भाई। अरे अपनी नणद का भी ना कर सकती, फिर और या के करेगी? नू ना ठहरे कोई, और वो भी इसे टाइम पे। के बताऊं, मन्नै तो तेरे स्यामी बात करी है, ठीक है? मेरे ती तो आप उल्टा सुल्टा बोल रही थी, बोला, मौसी, ये तो रोज के काम हो जाएंगे, आज पीलिए सै, तड़कै भात सै, छुच्छक सै, फलाणा सै, धिकड़ा सै। मैं एक बोलूं थी, वा 10 बोल रही थी। देख ले, नू कहूँ था, दुनिया की रिश्तेदारी हमें देखे क्यूकर आग लाग रही सै। ज्यां तै कहूँ सूं, आराम तै रहा करो तम सारी की सारी। ये नणद भावज भी सुथरी तरियां रहे ना, अर तो आराम तै रहण में कोई टोटा कोन्या सै। अर मैं तै न्यू कहूँ सूं, इसनै देख ले, म्हारी बहू रही, या इतना ऊपर नै थोबड़ा करके बोलण लाग रही है, तन्नै जो किमे आवै मुंह पर वा ए कह दे, किमे होई छोरी नै कह दे। इसनै बेरा सै के कह री वा, बेरा है ना? इन्नै के बेरा, बेरा तो होएगा अपनी भाभी का, किसनै ना बेरा होता। पर मेरे, वा बात सै, मेरे मुंह में तो सांग करवाणा था इसनै। मैं तो न्यू बेरा होता कि या न्यू बोलेगी, मैं कती भी फोन ना करूँ, ना ठाऊँ है। तो ठीक करया, बेरा तो पट गया तन्नै। इब बहू नै बताइए, घणी बड़ी सिर पाकै थी ना, न्यू कर दिया, न्यू कर दिया। इसा चील का पेशाब बण रही वा, नाश्ते के ऊपर माखी ना बैठण देती। इब उससे तो बूझिए के करना है अर के ना करना है। देखा वा है कि मैं राह दिखा देते। इब 70 रिश्तेदारी आऊंगी, जब पीली आले ना आए, तो म्हारी ऊं माटी कुटेगी। म्हारी क्यों कुटेगी? बैठा दिए स्यामी, दे बेबे जवाब, के बोलेगी? चल ठीक सै, बता ते दूं। बता क्यों ना दे? हाँ, तेरी भाभी का फोन आया अर न्यू न्यू बोली। और दो चार सुथरी सुथरी ला के बताइए, कानां कीड़े है जड़ाए इसके, बेरा तो पट्टा ही इसनै। के हो गया माँ? क्यूकर भाज दिया अंडा? कर दिया तेरी भाभी धोरै फोन? कर दिया के? हाँ। बेरा ना, काल मेरे तो ठावै ना थी, करा तो मन्नै भी था। हाँ, वो ना ही ठाण का फोन आया है। क्यों, के बोली? न्यू कहती, मेरे पै ना पुग्गै, ना मेरे पै पीलिया दिया जा, चाहे एक बै कुहा ल्यो और चाहे ना कुहा ल्यो। मेरे धोरै बार बार फोन करण की कोई जरूरत कोन्या है। मेरा तो बेरा सारी जिंदगी इसकी माँ की, इसके बाबू की और इसकी ये सेवा करण में लिकड़ेगी। फिर तम कहते न्यू के मेरा उड़ै किमे कोन्या। हम के कहवां, मन्नै तो अपणे आली भतेरी कह ली, वो तो तू देख, तेरा के है अर के ना है। पर माँ, छुच्छक तो उननै ल्याणा ही पड़ेगा। अर मेरे घर में तो यो पहला बाणा है जिसमें उननै आणा है। फिर भाई कुछ ना बोल्या, उसने ना करी बात? तेरा भाई, तेरी भाभी न्यू बोली, बोले, मेरे धोरै तो फोन कर दिया है, इब म्हारे घर में किसे धोरै फोन करण की कोई जरूरत ना है। जो जवाब देणे हैं ना, वो मैं ही दूंगी, मैं ही करता धरता हूँ। मन्नै देखणा है किस तई के देणा है अर किस तई ना देणा है। बोले, कदे हांडो ना, बोले, इब इसके भाई धोरै फोन करते, पहला ए राह रोक दिया, यो जवाब दिया तेरी भाभी नै। इब तू न्यू बता दे, अक सारी रिश्तेदारियां में फोन करवा द्यां, अर जब आगे अर पीली आले ना आए, तो जवाबदारी किसकी होगी? तू दे देगी के जवाब? पर जवाब तो बेटी तू दे देगी, तन्नै तो सही बोलणा आवै है। सारे रिश्तेदारां नै बैठा के अर समझा दिए, अक म्हारे पीली आले क्यां तै ना आए। देख, जो तन्नै मेरे तै कही, वो मन्नै दिया कर। इब आगे तू जाणै अर तेरा काम जाणै। तेरे घर क्यां तई फालतू इंटरफेयर करण की म्हारी कोई जरूरत कोन्या। ठीक सै, वो फोन भी सिर्फ तेरे कह्या तै करया गया है, ना मैं फोन नै भी नाटूं थी। पर माँ, न्यू बता ना, मैं तो जोर जबरदस्ती भी ना कर सकती ना। अगली का घर हो रहा है, उसकी मर्जी। वा तो मेरी माँ तै भी बात ना करण देती मन्नै। ज्यां ए तो कह्या करै बेटी, लुगाई नै इतना ही तो बोलना चाहिए जितनी जरूरत हो, अर इतना ही करना चाहिए जितना वा कर सकै। फालतू बोलणा कई बार हानिकारक हो जा है, अपणे शरीर खातर भी अर कुणबे खातर भी। तो पहले आप देखो, सोचो, बोलो अर फिर मुंह खोलो अच्छी तरीके तै। पर माँ न्यू भी तो देख, जै छुच्छक ना आया, अर 2 दिन पाछे प्रोग्राम है, मैं के मुंह दिखाऊंगी? सारी उम्र भर का मुंह बंद कर दिया इनने तो मेरा। तू तो मुंह ढक लेगी कंबल में, हम के दिखावांगे? बारणा तो हमने रहना है। तेरे ती एक मुसर न्यू भी कह देंगे, भीतर ना जाइयो, जच्चा का है। पर म्हारे ते न्यू बूझेंगे, अक छुच्छे काले क्यों ना आए? फेर के जवाब देंगे? यो जवाब ना तैयार राखिए सोच समझ के, अक हमने के कहनी है, तू बता दिए, हम उसे तरिया बोल देंगे, ठीक सै? और भाई ने ना थोड़ी हाण लुटा दिया कर, गोदी में ना रखा कर, यो फेर आदत पड़ जाएगा गोदी की, ठीक है? चल लोट जा, कर ले आराम। और किमे खाणा ने चाहिए ना, बता दिए, मैं बना दूंगी। मन्ने बेरा है माँ, तेरी इस मीठी वाणी बोली की बू आवे है, और क्यों ना आवेगी? इन्हें के मतलब है, इन्हें तो छुच्छे चाहिए ना, और हक भी बने मेरा देण का। पर भाभी ते या उम्मीद तो ना थी। अरे गई न कड़वी बोल्या करती, मैं कहा उसका स्वभाव है कि उस घर में मेरा कोई हक कोना। बेटी ब्याह पाछे इतनी पराई होगी के अक अपने माँ बाप ते बात करने तरसे वा। अरे वाणे ठाणा पे अपने भाई के दर्शन करने तरसे वा। आज भाभी न्यू कहा, बात मत ना करिए तेरे भाई ते। अरे मैं किसने कहूँ फिर? न्यू कही थी, मका बेटी, ये लत्ते किते टांग दिए, पाछा कर लेंगे तै फिर यो जो कड़े गेर दे सब बेड पे। माए। हाँ बेटी। मेरी भाभी के के हो रहा आज? के हो गया? यो लेके गई थी, मैं ताता ताता पानी पी लिए। हाँ। सेक सी लागेगी पेट के। हाँ। और आराम हो जाएगा। नाटगी, रोवे रोवे और आंसू आ रहे थे, मतलब आए नहीं, कसर रही नहीं, आंख भरी थी पानी की। रोएगी। के हो गया? उसके भाई और नाट गए, उसकी भाभी पीलिया देण तै। अच्छा। करया था मन्ने फोन। इसकी भाभी ने के बता रही सै, के बात करी है? हम कित्ते दे दिया पीलिया, हमने तो ब्याह दी थी दी, ये नई नई नगेड़ आए, ये नहीं, नहीं होया करे। हैं, बालक होंगे तो पीलिए भी आओगे बेबे, बात छुचक भी होंगे, सबके होगा। जब वा पीलिया ना देती, तो कल ने इसका ब्याह होगा, तो बेबे वा तो बात भी ना करे। आए माँ, जे या बात सै, तो वा तो बहुते माड़ी बोली। माड़ी क्यों बोली? सही बोली, जैसे को तैसा। कर्मा क्या ना कहा करे, घूम फिर के, और जो उसे के सिर पा के टिका ना, उसने कर्मा कहा करे। आदमी ने जब बोलण का नहीं बेरा हो ना, तो इंसान ने फिर इतनी बात भी नहीं करनी चाहिए। इसने मेरी छोरी का तो चोरी का इल्जाम लगा दिया, हैं? और या बाट देखे फिर न्यू, अक मेरी किते इज्जत होगी। बेटी, कुआ है ना, कुएं का मिंडक है ना, उसने तो समुंदर में भी गेरेगी ना, उसकी आंख चुंध्या जाएंगी। अक आज मैं कड़ा पटक दिया, कुएं का मिंडक कुएं का भीतर भीतर हांड सका है, समझ गई? और मैं तन्ने कहूँ, अक्कल लागण ना ठीक होया है, जो किमे होया है। पर माँ, सोचनी तो उनने भी चाहिए थी। छोरी की जरूरत तो सारी जगह पड़ेगी, रक्षाबंधन पे, भाई दूज पे। और के उसके भाई ने जमा भी नू कोनी आया, अक मेरी भाण है, तो पहला फिर तू इतना माड़ा मन क्यों कर रही है? पड़न दे न, बता। तू तो इसी कर रही है, जो तो भाई तेरे ती किमे कह दिया। अपना बावली रोटी खा, पानी पी, अपना मौज ले। एक महीना कर हो जाएगा, अपना घरां चली जाइए। जय राम जी की। आवेगा, आ जाएगा, ना आवेगा तो जवाब देने वाली बैठी है, अपना आप जवाब देगी। तू इतनी भड़कबाजी ना लिया कर, ठीक सै। अगला ने जिसा कह दिया, उसा मन्ने बता दिया। आ ली के आपकी सैलरी? आ ली, तन्ने बेरा कोनी, आज तो 3 तारीख सै, 1 तारीख ने आ ले है। अच्छा। क्या हो गया, तू क्या तो बुझे? ना, अच्छी बात सै या तो, मैं न्यू कहूँ थी, या जो शालू है ना, इसके भाई भाभी तो नाट गए छुच्छक देण खातर। हाँ। सीधा हाथ खड़े कर गए, बोले, "म्हारा इतना ब्योंत कोन्या, म्हारी इतनी गुदड़ी कोन्या, नू कोन्या, नू कोन्या।" हाँ, तो सही है ना, जिसी छोरी की नीत सै, उसी इसके घर के की नीत सै, या तो दिखे थी साफ। रुक जाओ ना, आप भी ये बात करोगे के? भूंडे गेला भूंडा ना होया करे। जै हम भी इस जिसी बात करण लग गए, तो इसमें अर म्हार में फर्क के रहेगा? तो के करां? करण खातर तो हम बहुत कुछ कर सका हाँ। एक काम कर ल्यां तो। के काम है? अपन नू कर ल्यां तो, आपका तो कोई भाण है कोन्या, और हाँ। मेरा कोई ननद, आपां दे देवां तो उसका छुच्छक। तेरा दिमाग ठीक सै? छुच्छक दे देवां। अरे और दिन सी तेरे पर चोरी के इल्जाम लाण लाग रहे थे वो, अरे इब तन्ने उनकी दया भी आवे है। तो फिर उसका तो जैसा व्यवहार है, उसा रह लेण दो, कम से कम हम तो अपनी तरफ तै अच्छा करके चालां। वा बेचारी, देख, एक बात सुनो मेरी, जापे में अगर उसने अपनी आँख खोली ना, तो यो दर्द कदे भी नहीं उभरया करे। इब वा बेचारी रोण लाग रही है, जै इब उसके भाई भाभी उसको छुच्छक नहीं आया ना, वा घणी बेइज्जती फील कर जाएगी। अर मैं चाहती कोन्या। अर मेन बात, मेरे तो भतीजा होया है ना। हाँ। यो मेरे भतीजे का दिन है, पूरी जिंदगी भर याद रहेगा। मेरी बात सुन, देख, खामखा की बातां में किमे आणी जाणी कोनी है। अरे तू के सोचे है, आप छुच्छक दे देंगे, इसका पीलिया ले जावांगे, तो फिर तेरी इज्जत कर लेंगे? तेरी भी उड़े उतनी रहनी है इज्जत, मैं बताऊं। इज्जत की बात कोन्या, ना मैं इज्जत की भूखी, मन्ने मेरे घर में खूब इज्जत मिल रही है, मिल रही है ना, तो फिर मन्ने इनते के मतलब है? आपां ने भी दान पुण्य करना ही है। छोरी कोन्या तो हर बार रक्षाबंधन पे बाहर जावां हां ना हम, छोरियां ने और अनाथ छोरियां ने होया, भाई दूज पे होया, तो ये अगर हम याड़े पुण्य कर देंगे तो के घट जाएगा अपना? कुछ भी ना घटे, इस बेचारी का मान बच जाएगा सारे गांव गुआंढ के आगे। ओ ठीक सै, ठीक सै, मन्ने बेरा तेरे तै कदे बातां में कोई जाचते जीत्या हो तो आज मैं जीतूं। देख, ओ देवी कर लूंगा। ना, न्यू मुंह बना के ना कहो, यो काम है पुण्य का, जै राजी राजी कहो तो मैं कर लूंगी, ना मन्ने भी कोई शौक कोन्या थारे तै ऊपर ना होके किमे करण का। अच्छा ठीक सै, कर लूंगा तैयारी मैं। कर लियो सारी तैयारी। ठीक सै, तो मैं उसने बताऊं कोन्या, इब राजी हो जाएगी वा पाछे आपे देख के ने। बाकी एक बात बताऊं? हाँ। सै तो घर बसाऊ लुगाई, बहुत स्याणी है। ठीक सै स्याणा, कर लो आप तैयारी, हैं? अर मैं है ना लिस्ट भेज दूंगी लिख के ना आपके व्हाट्सएप पे, यो यो सामान जाके बाजार में तै ले आइयो, और सूट साट तो माँ तै कह दियो, अपने आप घाल देगी। ठीक है, मैं आऊंगा, पहले तो बात करनी पड़ेगी माँ तै। ना, मन्ने बेरा है, माँ इन कामां में बहुत अच्छी है, वा इस काम खातर कदे आन कान कोन करे। ठीक है। ठीक सै, यो काम भी हो गया, भाभी भी राजी हो जाएगी, सारा काम भी ठीक बन जाएगा। चल, ले बेटी, ये पीलिया ओढ़ ले। और चल बाहर। मजाक करने लाग रही है, न्यू बता दे। मजाक के करूं हूँ? यो बाणा तो करना पड़ेगा। क्यों तमाशा बना होता मेरा? बाणे भी, वाए बात सै, कुआ तो देख पजवाना पड़ेगा, ना तो फिर तू बैठी रहिए खाट में। ये कुआ पजवाया है, पाछे तो हालण टोलण की रहेगी तू। ले। के फायदा है कुआ पूजण का? बाहर लुगाई मेरा मुंह कान तकेंगी। और मेरे तो उनके जवाब ना है। चल। माँ, ना करे जबरदस्ती, रहन दे। तो रहन दे। एक बात बता, यो कोई इसी चीज तो सै नहीं अक इसने हम टलाई जावांगे और यो टली जागा। यो तो करना है एक ना एक दिन। ठीक सै ना आए तो हम के करां बाण? इस बारे में तो हम कुछ बात भी ना कर सकते। तू आज अपना कुआ पूज और अपना सुख शांति तै अपना खाट में तै खड़ी हो। दे भाई पर वो थोड़ा उड़ा दे। ले गया भाई ने तो। ले गया के? चल ठीक। आराम तै चालिए कती। चल। देख आराम तै, कदे चक्कर आ जा ना। माँ, मेरा भाई आ लिया के? कड़े है? मेरे तै मिला क्यों कोना वो? आया ही कोना। फिर यो छुच्छक का सामान? तेरी नणद ले आई है। नणद ले आई है? के बात होगी? जिनका भाई ना होते, उनकी नणद नहीं ल्या सकती? भाई का अर बाहण का किसने बांट्या? इस पर तू दुखी ना देखी गई। Our new बोली, माँ, यो काम तो मैं करूंगी अपने हाथां तै, भतीजा तो मेरे भी हो रहा है। पर जीजी, जड़े मेरे घर क्यां ने भी साथ ना दिया मेरा, एक फोन करण जोगे भी ना हुए, उस जगह पर खड़ी होकर तन्ने यो कदम क्यों उठाया? इतना खर्चा करया, इनने भी बुला के ल्याए ताकि मेरा मान रहे। और मैं हमेशा तमने बोझ समझा करती। काजल जाके ना ल्याई, काजल ने तो फोन करया था, वे वो खड़्या, वो लेके आया है। शालू, देख, तू मेरे तै छोटी बेशक है, पर मन्ने हमेशा नू लाग्या है जणु भाभी तो माँ के समान होया ही करे। मेरी दो दो माँ है घर में। ए बावली, पर भाभी छोड़, माँ का तो बहुत बड़ा दर्जा हुआ है। मैं तो घर का सदस्य भी ना बन पाई थारा। हमेशा नू निगाह राखी, मेरी कोई चीज ना चोर ले, मेरे घर में किमे सामान तो नहीं उठ गया है, या कितने दिन खातिर आई है, इतना खर्चा होवेगा। बहुत कुछ मैंने ऐसा सोचा तेरे खातिर, मन्ने माफ कर दे हो सके तो। अरे आज जड़े मेरे अपने मेरे साथ ना होए, उड़े तन्ने मेरे बारे में सोची है। मन्ने ऐसा लागे है तेरी सोच के पीछे भी तेरे घर के हैं। जो माँ या अपने घर ते सोच के आई है, सीख के आई है, वो ही तो बरतेगी। के बेरा इसने पाछे ऐसा ही माहौल देख्या हो। हाँ, तो हम कद इसकी गलती बतावां हाँ? जब तो मैं कदे इसने ऊंचा ना बोली, मन्ने बेरा था, ये सारा संस्कारां का रोला है। संस्कार अच्छे होते तो या इसा काम थोड़ी ना आड़े करे थी। अर नणद है ना, बाण किसी हो है, अगर कोई मानो तो है, न्यू कहा करे, कौन किसे का आवे अर दाना पानी ल्यावे, बाण बेटी घर में आवे है ना, तो उसते दुगना भगवान दे है, जितना हम उसने द्यां हाँ। बेटी, तगाजा करो, जल्दी से जलवा धो के आओ। चिंता ना करो जी, जो होया है अच्छा खातर ही होया है। अर चलो, दे मौसम भी खराब होंदा आवे है। हाँ, चलो। ले बेटी, वा टोकणी दे। माँ। हाँ। भाई ने ले लूं के? हाँ, मैं लूंगी भाई ने, तम पुजवा ल्याओ। ठीक सै, चल।